माता जी। बेटा के नाम अगर पूछो छो ना बाबू। हाँ। ते माता जी कहे छे कि गे माँ, हे माँ कही एहि संसार में हमरा तू किया रख ले छे हो कि बेटा हमर बनकेंदली चल गेले। एहि संसार में गोपीपुर नंदग्राम में ये माता जी दर दर के ठोकर खा रहले बेटा। हे हो पिंटू। हमरो जे बेटा के दूलरा नामुआ जे लागई महात्मा नाम लागई हो ज्योति हो महाराज। बेटा। माता जी। हाँ बेटा। ज्योति नाम छो बेटा के गए। हाँ बाबू। ए गे माता जी। हाँ बेटा। एही बगल में जे छो गंगा। हाँ। माता जी नाव से गंगा पार है रही है गे। हाँ बेटा। ए गे माता जी एके नाव पर ज्योति और जोगी नाम से पार भेलिए रहे। बेटा तू देखलो रहे। हाँ माता जी ने सुनी ने। हाँ बेटा। हमें ये देने लिए ये माता जी के। हाँ। तू ये दिन आबि रहल छो। ठीक छे बेटा। माता जी। हाँ। जल्दी से भिक्षा दो ये जोगी के दोसर दुआर जेते। बेटा। हाँ। आई माता जी के हाथ से भिक्षा ले छो बाबू, शोभा नहीं दैया बेटा, तोहर बहुत कम उम्र छ बेटा। माता जी। हाँ। हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए। असली जोगी छो हो। असली जोगी छिए माता जी। बेटा। हाँ। कौन देवता के पूजा छो जे बेटा मति के खराब कह दल के जोगी बन गेल हो बेटा? कहलियो ने एक बेर जे निके देवता आर के पूजे रहिए। ठीक छे बेटा, अगर अपने भिक्षा लेबे हाँ। तो पहले अभागली के एक निर्गुण सुनाबियो बेटा, भिक्षा लियो दोसर दुआर जाइयो। और आइए आप हैं आयुष कुमार पिता प्रमोद यादव, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बाबूजी बड़े श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे, जो कि बीबीगंज के रहने वाले हैं। और आप हैं आजाद कुमार, घर कनेहली। बाबूजी इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। अहो खेले रही आई धूप में रही आई, रोप रही आई धान। हेलो। अमन मन विचार रही आई, हमहू करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम सीता राम। बाबा ओ बिराजे बीबीगंज में। राम राम सीता राम। बाबा हो बिराजे यह गांव में। खेल रही आई धूप रही आई रोप रही आई धान। खेल रही आई धूप रही आई रोप रही आई धान। मोने मोन विचार रही हई, मोने मोन विचार रही हई, हमहू करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम। बाबा हो विराजे बीबीगंज में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यही गांव में। राम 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 सीता राम। बाबा हो बिराजे यह गांव में। राम राम सीता राम। बाबा हो बिराजे। हे! माता जी निर्गुण सुने के लिए चाहे छो। हाँ बेटा, अगर अपने असली जोगी छे बाबू तो माता जी के एक निर्गुण सुनाबो बेटा। भिक्षा लियो दोसर द्वार जाइयो बाबू। माता जी हाँ बेटा। एक एक कम उम्र में जोगी बनल ये। हाँ। उतना तो माता जी नहीं आवे ये निर्गुण। हाँ बेटा। लेकिन जब तू सुने के लिए चाहे छी तो तोरा जरूर सुनेबे। ठीक छे बाबू, सुनाबू, जल्दी करू बेटा। लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कहती लहज धरती हो भैया, कहती लहज समान, कहती लहज गंगा बहैया, कहती ले हो भगवान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराज यह गाँव में। कथिल ये धरती माता, कथिल असमान, कथिल ये गंगा बहैया, कथिल ये गंगा बहैया, कथिल ये भगवान। बोलो भैया राम राम। राम राम सीता राम, बाबा सनान रुपया जग में कोई नहीं। आहियनो बजैला धरती है माता, खुदा गिरल या समान। पाप धुआइला गंगा बहैया, पाप धुआइला दर्शन ले हो भगवान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। राम राम सीता राम, बाबा सनान रुपया जग में कोई नहीं। हर घर में रोह में घर नीर भैया, बाहर में बुढ़िया माँ। घर में रोग में घर दी हो भैया, बाहर में बुढ़िया माँ। सब बीच में गोर लगी आई, सब बीच में गोर लगी आई। बता के लगी आई गोर। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। राम राम सीता राम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय ठीक हो। छे बेटा, अपने निर्गुण सुना दिलिए बाबू। जल्दी से भिक्षा दो हो माता जी, जोगी दो ठीक छे सब बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भा जियो बेटा। ठीक छे माता जी। आहो लियो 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 न जोगिया, आगे खोसे माना से दी है गे माता जी। आहो लियो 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 महात्मा, आगे खोसे माना से दी है गे माता जी। अत लियो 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 महात्मा, माता हाथ के भिक्षा दी। अब खुशी मन से दान गे मैया, जोगिया गे मेरा आगिया के दे दे। आहो लियो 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 महात्मा, आगे खोसे माना से दान गे माता जी। लियो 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 महात्मा, माता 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 जी। हाँ बेटा। ए ए गे माता जी। हाँ। बहुत देर से तोरा दुआर पर बैसल रहियो। हाँ बेटा, भिक्षा नहीं दिलिए बाबू। माता जी हमर आसरा भवन भए गेलैये। की भेल बेटा? भिक्षा तू देली हमरा। झोला में नहीं गेल बेटा? ने माता जी। एगे भिक्षा के छीन लेलके हमर के। बरकी माय के हाँ दाम तो करी भगवान सब कहने दुलिन दियो की भेलै गे फिल्टर पास वाली की भेलै बरकी माय के हाँ तोरे पुतो ललको यो हमर पुतोह रे गे हाँ गे कहाँ छै गे जने पुतो ऊ ता तोहर दादी भए गेलो यो की भेलै तोहर दादी भए गेलो ऊ। हे गे तू एना क्या बोलै छी गे के छौ दुल्हन है माय छियो my हाँ माँ जी हे हे दुल्हन छौ हाँ माँ जी एने आब हे हे एते आब आ हे हमे जे जोगी के भिक्षा दे रहियै तू छीन के लेल हो माँ जी हाँ अपने जाने लिए जोगी छिए कि के छिए माँ जी के छियै हे आके बेस बुढ़ा गेल सुखल भेटुआ के दूध नैन के थोर भेलिए माँ जी अहें के बेटा हमर स्वामी छिए माँ जी हे गे की तू बोलै छियै गे हे गे बेचारा एक भोर से हमरा दुआरि पर बैसल ये किलोल करते करते अखन के भिक्षा दै ले गेलियै आ ई की कहै छै हे गे क्या तो ओकर भिक्षा छीन लेलही हे गे गे क्या कर तू भिक्षा छीन लेलही हे गे गे लक्ष्मीया हे गे अगे क्या कर भिक्षा छीन लेलही गे एक बड़की माय अरे की छियै कोना मारे छै गे? झाड़ू मारा अगे हे। एक एने सुनी ने कहै छियो झाड़ू मंगाया दे झाड़ू उधर नहीं आहे गए गए झाड़ू लाते गए एक मारते ते झाड़ू कना खाली आज दीवाने कलबे गकारा बऊ ए यो बाबा हे गए उठ उठ ले तोरा यह गे यो बाप हो तोरा कुछ है छो अगे क्या जोगी के भीख छीन लेलही गे अगे जोगी के भीख छीन लेलही गे क्या एक छीन ली एक मार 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 अगे हे ओए, अगे। क्या क्या ले जोगी के भीख क्या ये बड़की मां मर जेतो के अरे मरते या बचते वो हम न जानबै कोना मारे छै गे तुमना घर के गार्जियन छी अगे अगे उठ अगे। ए आहे सासु माँ आहे यमा नहीं रहबा तोहरो है घर में आ जोगी साथा जइबै ए! सासु अये सासू मां लबका यमा नहीं रहबा तोहरो है घर में रहबे करबे सासू मां आहे सासु ए एना माने है आहे जोगिया के साथ ए ए ए एने सुनो तोरा की भेलो कुछो भेलो ये है माँ जी आय? की करबा जोगी के मार भाव माँ जी की बात छै माँ जी माँ जी हाँ अहाँ एक बेर बगल हो ए ए हे तोर मतिया खराब भए गेल की माँ जी ए जोगी बेटा एना बत बाबू ए हे तू क्यों ना करे छो जोगी के माँ जी हाँ ए माँ जी भरल जुआ जवानी शरीर घर कहबर में छोड़ के भाग गेले माँ जी ए हे सनक गला माथा गड़बड़ छो ए है कथी ले है मुहाबा देखाबै ए अच्छा वहाँ के बेटा नहीं छी? हमर बेटा छियै या नहीं छियै हमे नहीं जानतियै। हम पुछलियै गेलियै रे बेटा तू हमर बाबू छियै। माँ जी, कहलकै नहीं। सुनियो ने। की? माँ जी, अहाँके जो बेटा के परिचय लेना ये। हाँ। 5 मिनट एकरा से बात करे ले हमरा समय। हे गे, तू तो सोझ में एना करे छी, पाछू में की करबी ओकरा? आइए आप हैं मंटी कुमारी, प्रियंका कुमारी, ललिता कुमारी और खुशबू कुमारी। बाबूजी इन चारों बहन मिलकर शानदार भगवान के दरबार में शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। माँ जी। की छियै? 5 मिनट के समय दियो। हमे एको मिनट के समय दै वाली नहीं छियै। नहीं जेबै माँ जी। बड़की माँ गे। हाँ। यदि 5 मिनट तू दे देबी ते हाँ। बीबीगंज दके लए के चलि जेतौ पार भए। ए, की करबह तू 5 मिनट में? अहाँ जाइयो ने माँ जी। ठीके छै, जल्दी सुन, एनो सुन ले, जोगी के तू बेसी इधर उधर नहीं करबो। ठीक छै माँ। ठीके छै। स्वामी। बेचारी। हाँ स्वामी। हे बेचारी, जब तू भिक्षा ले ले नहीं दिल हो हे स्वामी। कथी ले जोगी महात्मा से मजाक करे छो? ई साड़ी हमरे ले ला के लिया। बेचारे, ई फाटल फाटल यार ये ई गुजरी पुरान छिए हे। स्वामी। हाँ। अहाँ जोगी छियै? हम असली जोगी छिए बेचारी। असली जोगी छियै तऽ भरल सभा में एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियौ, तब अहाँके रास्ता बना देब। तोहर माथा यार तने पागल भए गेल ये। बाबा कहै छै माथा तऽ नहि पागल, पागलो आर नजर में आबै छै। बेचारी, एने सुनो। ए हे बेचारी, भैंस के जे 4 गो टांग होइ छै, ओकरा जे कहबो दू 3 गो टांग पर खड़ा होइ ले कहियो होतै? बाबा, भैंस इतना वजन छै एकरा? बेचारी, भगवान हमरा 2 गो टांग देलकै ये आ तू जे एक पैर पर खड़ा भए के सुनाबियौ तबे तऽ रास्ता मिलत, आ नहि तऽ अहाँके रस्सी लगा के घर जायब। बेचारी। हाँ। ए ए हे बेचारी। हाँ साहब। जब तोरा हम निर्गुण सुना देबो तऽ हमरा जाय ले दए देबो ने? जरूर जाय ले, पैर गिरना नहीं चाहिए। ठीक छै बेचारी। हेता पूरा ऊपर करू टांग के। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कौन परवल है बता रो भैया, कौन परवल बही, कौन परवल तिरिया रोपे, आहो पिया बाहो बनल फकीर, बोलो भैया राम राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में मोहे गए। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई न। आहे अनौ आहे जितिया परवल मतारो बहिया भरदोतिया हल बही। जितिया परवल मतारो बही हरु दुतिया ल बही। भगवा परवल तिरिया रोबे, परवल तिरिया रोबे, पिया बाहो बनल। आब बेचारी, तोरा हम पहले कहलियौ ने जे एक टांग पर कोई न खड़ा भए सकैये। तऽ अहाँ चलि जेबै? तब एते रह के की करबै? आइए बीबीगंज के समाज से रस्सी लगा के।